బగళాముఖీదేవి మంత్రాన్ని మీరు జపించినా లేదా శ్రవణం చేసినా మిమ్మల్ని హాని చేయడానికి ప్రయత్నించే శత్రువుల వాక్కు కదలికలు మరియు తెలివితేటలను స్తంభింపచేసి వారిని అసమర్థులను చేస్తుంది. మీ పైన ఏదైనా క్షుద్ర పూజలు కానీ ప్రయోగాలు చేసినా లేదా మీకు నరదృష్టి తగిలినా వాటన్నింటికీ రక్షణను కల్పిస్తుంది. కోర్టు కేసులు, వివాదాలు మరియు చట్టపరమైన సమస్యలతో బాధపడే వారికి ఈ మంత్ర జపం చేసినా లేదా శ్రవణం చేసినా వారు విజయాన్ని పొందుతారు. మీ జీవితంలో ఉన్న ప్రతికూల శక్తులను, అడ్డంకులను తొలగించి రక్షణ కవచంలా ఈ మంత్రం పనిచేస్తుంది. శత్రువుల దుర్భాషలను స్తంభింపచేసి సత్యము మరియు విజయం వైపు నిలుస్తుంది. అంతటి శక్తివంతమైన మంత్రాన్ని ఈరోజు మనము శ్రవణం చేద్దాము. ఈ మంత్రాన్ని ఎవరైతే 21 రోజుల పాటు శ్రవణం చేస్తారో వారికి ఉన్న సమస్తమైన కష్టాలు దూరమైపోతాయి. ఇప్పుడు మనము మంత్రాన్ని విందాము. ఓం హ్రీం బగళాముఖి సర్వదుష్టానాం వాచం ముఖం పదం स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा। ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भयजिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं। ॐ ह्रीं
बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं मुखं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ह्रीं ॐ स्वाहा ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ स्वाहा ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशय ॐ ह्लीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं
मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशये ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशये ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशये ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशये ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशये ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशये ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशये ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशये ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशये ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशये ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलकबुद्धिं विनाशये।